ममता, के करण लाग गई? हाँ माँ। के करस तू गर्मी में? माँ, पूड़े बनाऊं थी, खाण का जी करा। भगवान, मैं न्यू कहूं थी, मैं आप बना दूंगी। गर्मी में ना बड़्या कर रसोई में, कितनी गर्मी हो जा सै। माँ, थमने बाहर का काम थोड़ा हो जे है, डांगर डोर भी संभालने पड़े हैं, बिटोड़ा भी थेण लाग रहे हो, थोड़ा काम सै? मानू हूँ काम घणा ए हो जा सै, फिर भी तू बना लेगी तो भी तने कोनी भाऊं। तने बेरा ही है, इस हाल में खुद बनाई चीज कदे भी अच्छी ना लागे। न्यू हो गया, बस तेल सा चढ़ा है। फिर मैं न्यू कह गई थी, बेटी 2 मिनट रुक जा, और मैं इब आई मखा। मैं तेरे बाबू ने कहण लागी किमे फल फ्रूट लिया मखा, ममता खातर खा लेगी। माँ, मैं न्यू सोची, मखा क्यों दुखी करी, मखा तू आपे बना ले। आए, दुखी के होणा होता बता, खाण पीण खातर भी जी दुखी पावेगा ने, तो फिर पावेगा भी। ना माँ, काम थोड़ा है, काम बहुत हो जे है घर में। अर वाए बात सै, थमने इकल्ली ने मैं क्यूकर परेशान करूं? इसमें परेशानी आली कौन सी बात होगी, बता? बालक का किमे खाण ने जी करता हो तो माँ बाप ए बना के दिया करें सै। माँ, बना के तो माँ बाप ए दिया करें, पर कोई बात कोनी, मैं तो चून घोल का छोड़ दिया, दो ए तारे थे, इब थम बना दियो बचदे। अच्छा, बना दूंगी मैं। अर न्यू बता, किमे और भी लेणा के खाण खातर तेरे खातर? माँ, नींबू का अचार खाण का जी करे मेरा। कोई बात ना बेटी, खाण ने जी करे है तो न्यू बता, खाटा खाओगी कि मीठा? बाजार में तो बढ़िया मिलता कोनी, मैं घर ने घाल दूंगी। माँ, अचार तो खट्टा ही बढ़िया लगेगा, खट्टा घाल दे। ठीक सै, खट्टा घाल दूंगी। और किमे खाणा हो, वो भी बता दिया कर मन्ने, शर्माया ना कर तू। ठीक सै, शाम ने थोड़ी कढ़ी बना दी, मेथी गेर के। अच्छा। और थोड़े चावल। चावल भी? हाँ। बना दूंगी दोनों चीज। ठीक। और कुछ? ना, न्यू कर, तू ये पूड़े पूड़े बना दे और मैं बासण मांज दूं, घणे इकट्ठे हो गए। ठीक सै, पूड़े तो बना दूंगी। और मेरी बात सुन, ये वजन ना ठाया कर तू घणा। माँ, वजन ठाण ने के हो रहा है? इतना तो काम है कोनी घर का, तो तम करे आओ, घर घर का ही तो है, इसमें के वजन ठाणा हो गया? मन्ने कह दी रे, किमे भी भारी चीज नहीं ठाओगी, मैं अपना आप कर लूंगी भारी काम। ठीक सै। मान जाया कर। करूं। बस, खुश? खुश। ठीक सै, तम बना दियो फटाफट, नहीं वो चून में ना माखी लागण लाग जाएंगी। ना, ना, मैं ही बना दूं और तू खा लिए साथ साथ ताते ताते। ठीक सै, मैं प्लेट ले आऊं। लिया। ओहो हो, या मूर्ति म्हारे घरां न्यू क्यूकर है? भाई न्यू है, कदे कदे भाइयां के दर्शन हो जा, कदे कदे कदे। तो के बात होगी? के बात? इसा के खोट कर दिया हमने? खोट नहीं, तू तो गया भूल। मैं भूल गया? और के, मैं आया सूं आखिरी में। बोल्या उस ते जाया करे है। सुन, घणा बोल के मेरी बात ना दाबे, इब तेरे पाप लको है ना, ठीक सै। मन्ने खुशखबरी सुनी किमे? खुशखबरी? हाँ। खुशखबरी के है ना, इसी तो कोई बात कोनी। किमे बात कोनी? ना। तो मैं देण आऊं तने संदेशा। क्या? अर जमा घरां बैठ के चूल्हे तई नोंद, भाई का ब्याह करांगे अगले महीने। अच्छा। हाँ। फिर या के कहने की बात सै, मैं तो बिना कहे आ जा सै, मन्ने बेरा पड़ना चाहिए था। तू रूस जा रे, न्यू कह दे सारा गांव बुला लिया, पवन ना बुलाया। यार, रूसण की तो बातें है, हाँ। ठाड न सै मेरी। हाँ, सहज दे। अच्छा, कहना आया हूँ। चलो, या बात है ना, तो एक छोटी ही खुशी मैं भी दूँ। हाँ, बता। अपने बहू का बाल कोन दुखे। जय हो, मालिक ने, भला हो मालिक का, बहुत अच्छी बात भाई। अरे बे, घरबारी ने कही थी मेरे ते, बोल्या किमे फल फ्रूट ल्या दे बहू खातर, भाई बालक से जी कर दिया। हाँ, देखो, वो चीज तो चाहिए पवन भाई, न्यू खाण पीण खातर थोड़ा बढ़िया ध्यान रखियो। हाँ। बाकी न्यू बात बात ना टाला भाई, फिर तो मीठा मुंह म्हारा भी तो होना चाहिए। मीठा मुंह इब्बे? ना, ना, थारी इजाजत चाहिए। मैं करवा दूंगा, टेंशन ना कर, तू फल फ्रूट लिया, ठीक सै, मैं दो घड़ी तने बतलाऊं, ठीक सै, और मैं मंगवा दूंगा। हाँ, एक काम कर ले। हाँ। मैं तो मीठा मुंह करवाऊंगा जब करवाऊंगा। और ताली भाभी घरां सै। हाँ। उस पर जाके ना, और अपना हलवा खा ले, गरम गरम, ठीक है? या भी ठीक सै। तेरे साथ मने चाहिए थोड़ा, ना मेरे खातिर तो बनाओ भी कोनी की। ना, मैं बनवा दूंगा, कह दूंगा भाभी ने, बनाओ क्या तो कोनी की। मैं कह दूंगा, इतने दिन में तो तेरा देवर आया, और फिर खुशी। तेरी तो ठाड सै, मने बेरा है, तेरे तो गंदे बनाओगी। तो रोला तो मेरा वाला है ना। तो सामान लिया, दोनों भाई खा लेंगे। ये बात है कसाई, तन्ने भी दया नहीं आई, न्यू कह ना भाई चाली बैठा है, न्यू का सामान लिया। मेरी बात सुन। हाँ। सारा हांड सकां, अपनी बढ़िया ठाड कर सकां आपां। हाँ। घर वालन का आगे नहीं, उसका काम करना पड़ेगा पहला। हाँ, सही बात है। वो जो प्रधानमंत्री है, उसकी किसी को चाले। उसकी चाले कोनी भाई, देख। हाँ, ठीक है। बेरा है, 2 मिनट में मेरी और जात तार दे, बोले सामान ल्याण भेजा था, तेरे भाई ने उल्टा ही लिया आया। ना, तेरी जात तार दे, रहना कोनी आड़े। अरे कहण मां नाज कड़वा लागे। दवाइयां की में ना होंदा, जेठ लाग रहा पल्ला करके, ताऊ तने शर्म ना आंदी, दुकान में भेजा था। ये बात है, शायद तो म्हारा छोटा फिर समझदार तो घणा ही होएगा, हैं? ज्ञान देण लाग गया। घर भर के न्यू है, बड़े बड़े मूछ आला तो बैठा है। हाँ, ये मूछ तो तन बड़ा है। चलो, एक बात और कहूँ, मैं नहीं आऊँ ना, इतना चले नहीं जा, कदे न्यू कदे मना तावळ दी, सौ बहाने बहुत बनाण जाणा, मने बेरा है। जम्मा फुर्सत में टाइम काढ के फेर आया सूं। चलो ठीक है। मिल बैठ के बतला के दाऊं ठाड सारियां ते, फेर जाऊंगा। चलो ठीक, तेरे खातर के लेणा रे, बाजार में जाऊंगा, बता दे। हाँ, समझ गया। राम राम मखा। अरे कित जा सै? कित जाऊं के? ये थोड़े बहुत किते जाण दे, सारे दिन बंद करी जां के? कोई घर में, कोई घेर में, कोई खेत में। फिर के बात होगी, काम तो करया ही करें, और पाछे चल्या जाइए। न्यू कर, ये तार जमा ढीले हो रहे हैं, देखिए। और सुन्ने डांगर बड़ जा हड़का, हड़का भी तार खींच दे, तेरे बाबू ने कही। तारां का काम चालै है, मेरा बाबू तै कही थी, मैं दीवार खिंचवा दे, चार दीवारी, 4 इंच भी खिंचवा दे। भाई। 6000 ईंट लग गई मुश्किल तै। कही तो मन्ने भी थी, अक डोली कढ़वा दे इसके, रोज तारां तै के काम चालै सै। फिर न्यू बोल्या, बेबे उत कोनी। अरे ईंटां के जरूरत सै, वे पड़ी है ना सै उड़ै बचरी कितनी, वे गिरवा दे राड़ै। फिर न्यू बोल्या, डट जाओ बे, थामने तो बात आवै सै। अरे बात। अर इन्हां डांगरां नै बेटा पाणी गेर दे इन पर थोड़ा सा, हैं? रेत पाणी उतर जा रे, गर्मी लागै सै। नलके कोनी आया आज, खेळां में पाणी तो कोनी जमा ए भी। जमा ए कोनी। पीण जोगा था ना, प्या जरूर दिया मन्ने। चलो, प्या तो दिया। के करां, नलक्यां का बिघन हो रहा, कदे 10 दिन में छोड़ै सै, कदे हफ्ता में छोड़ै सै। पाणी वाला टंटा भी उखड़ बैठा है, जब चेजा लगावां है ना, एक ग्राम नीचे पाणी का टैंक बनवावां है। भाई, टैंक तो बणेगा जिद बणेगा, न्यू बता, इब क्यूकर काम चलावां, समस्या हो रही है। डांगरां का तो काम, कितना का ढोवां सिर पे, पाणी ढो ढो के मेरा तो टाट भी गंजी होगी जमा। तो माँ मन्ने के सुणावै है, तू ये बात मेरे बाबू ने सुणा। हाँ, वो तो दो चार मन्ने ही सुणा देगा। और वा बात सै, जिसा बाप उसा ही बेटा, कुण सा ए कम कोनी तम तो। तो माँ, एक घर में के तो तेरी चालै है के मेरे बाबू की चालै है, मैं के करूँ? मैं तड़कै कह भी दूंगा तो मेरा ही मार पड़ेगा मेरे बाबू तो। मेरी तो तेरी कई मान ले है। हाँ, घणी मान ले सै। मैं तो सवेरे गीत गाऊं थी उसकै आगै, मैं कहा, चार दीवारी कढ़वा दे, रोज क्यूकर तार खींची जावां, फेर मानना कोनी। हाँ, थारा तो काम करदी जी दुख पाई जा सै, ओड बड़ा छोरा रह, गाभरू के बणेगा, बोल्या तार खिंचावेगा। तो तू मेरे बाबू आगे गीत क्यों गाया करे? बात बताया करे, गीत कोन गाया करे। अरे मैं किते उसकै आगै रागड़ गांदी ना, न्यू कही थी, छाना सुन्ने डांगर बड़ जा हैं घेर में। अरे डोली पड़ी है ना, ईंट पड़ी है, मैं तो बिचळ गई और मैं डोली कढ़वा दे। तू कह रहा के, के बोलण लगी? माँ तेरा मैं जाण दिमाग के तार हट लिए। भाई, के करूँ, तार ए हटेंगे, इब वाए बात सै, काम एकली नै घणा ए हो जा सै। बोझ भार का ममता ने तो करणा कोनी। अर बिचळ गई, मैं तो खेत में जाऊं, जब उनका, अर सच्ची रोटी काट के ना उनकै गेर आई थी, के रामफल कै खेत धोरै, अर बग्गी में गेर के ल्याऊंगी, तार लिया अपनी, याद करके। नू क्यों गेर के आते, मैं ठा ल्याऊं, मोटरसाइकिल पे गेर ल्याऊं रे। दो गेड़े कर मोटरसाइकिल पे, हैं? के बेरा कित जाणा पड़ जाता। दूसरे के बग्गी में उलाहणा सा हो जा, ठीक सै। अरे भाई। कह देंगे, म्हारी बग्गी तोड़ करी। आज तो गेर आई, ठीक सै, पाछै कोनी गेर के आऊं। मैं बड़ा में ठा ल्यूंगा मोटरसाइकिल पे। हाँ, मेरे ताई बाला बुलाओ इतने। वा के कहेगी, टेम तो ताड़ा गोबर गेरण आई थी, जब फेट गई थी। अच्छा, भाई, जा पाछै तेरी माँ ने भेजी है। जा पाछै उसकी पूरी रागड़ हो जा सै, के करूं? देखूंगी, ले टेम लग गया तो जाके आऊंगी। उसकी थोड़ी थोड़ी सुण के, कदे सारी सुण के आ जा, वा थोड़ी चुगलखोर भी सै। अरे भाई, हाथ जोड़ूं सूं मैं तो उन चुगलियां तै, मन्ने तो डर लागै सै। ठीक सै तो और तेरा बाबू संभाल ले, मैं तो जाके आऊंगी। मैं यो गोबर गेरूं हूँ। ताई, ताई, भाभी राम राम। राम राम, ठीक सो? हाँ। अच्छा। ओ न्यू कहूं था, आंगनबाड़ी में टिक्के लवाणे थे। टिक्के? के बात? इबकाल काकी कोनी आई कहण खातर? ना, थारी काकी कोई पाम जा, कोन चला जाता। या बात भी सही है। न्यू हो, उम्र होगी, कड़े के हांडी फिरी जागी। ये आंगनबाड़ी में छोड़ के आया मोटरसाइकिल पे, तो मूली बढ़ना आएगा। अच्छा, तो कोई नहीं, इब तो तेरी ताई कोनी घरां, अर वा आ जे है, फिर उसके आए पाछे देखूंगी। भाभी मेरी तौळ करके आइए। कोई ना, थारी काकी के आंदे आ जाऊंगी मैं। चल ठीक सै। हैं? पर देखिए फिर, हम 3-4 बजे चले भी जाएंगे। ना, कोई नहीं, बस ये थारी ताई आ जाए थोड़ी बहुत देर में, फिर आऊंगी। ठीक है तो भाभी। तो यो टिक्का और लगवाणा। फिर माँ भी है ना, जावे होड़े रह जे है, इबे नी कोई आओगी। ये बुलाण जाऊं तो अच्छा ना लगे। न्यू कह दे माड़ी सी देर खातर लिकड़ी थी, गेल गेल आएगी। मानसू। तो राम राम। राम राम भाई, राम राम। कित घुमाई कर रहा है? हाँ, भाभी ने कहणा था, टिक्का लवाया। अच्छा, आ रहे हैं डॉक्टर? हाँ, आ रहे हैं। चलो ठीक सै भाई, बढ़िया है। यो काम तो तू ठीक कर दे है। के बात, तेरी माँ आया कर, आसंग कोनी के? कोनी चला, बताओ, बात है। भाई, या बात। कमजोर है। हाँ, कहे थी, न्यू कहती, बोले, और गोड्यां में आराम सा है कोनी, गोड्डे दुखण लाग जे हैं। न्यू कहा, को बढ़िया डॉक्टर ने दिखा लो। किसा बढ़िया दिखावां, तो तू बता दे, कोई डॉक्टर हो तो नहीं आता। भाई, गोड्डे गाड्डे डॉक्टर तो जगह जगह सै, जगह जगह लिख रख्या भाई, गोड्डे इलाज हो, फिर इलाज तो कोनी, आजकल ठग्गू घणे हो गए। तो एक बार जाए गोड्डे बैठ जाए ना, टूट जाए हैं, फिर कोन जुड़ते दोबारा। या बात भी ठीक है भाई, कोनी जुड़ैं कोनी। अच्छा, कोई बात नहीं, तेरा के ज्ञान है, पढ़ाई पढ़ूई तेरी ठीक चल रही है के? बढ़िया, तो पढ़ाई तो ठीक चल रही है। ठीक सै बेटा, पढ़ लिख के ना पायां पे खड़े हो जाओ, तेरे बाबू ने भी सहारा हो जाएगा। और तेरी माँ तो मेरे ख्याल में साल दो साल में रिटायरमेंट हो जाएगी। हाँ ताऊ, माँ की भी रिटायरमेंट होने वाली है, डेढ़ एक साल रह गया नौकरी का। अच्छा, चलो ले ठीक सै भाई, वा बात तो मन्ने बता कि मैं तेरा बाबू ठीक ठाक रहेगी। हाँ, बाबू ठीक रहे, शाम ने मैं घर में रहा, जुलूस काढ दे सारा कुणबा का। जुलूस तो भाई थोड़ा उम्र के साथ साथ समझना चाहिए, उम्र भी होगी, के न्यू होया करे है मेरे यार। फिर तो तेरे प्रकार समझा जाए कहती था। अरे हमने तो समझाण में को कसर छोड़ी ना, अर हमने तो भाई देही तोड़ने में कसर कोनी छोड़ी, वो कोनी सुधरया। फिर आखिर में हमने न्यू सोच लिया, यो मानना तो हाथ कोनी भाई, कोई बार टूटा टरड़ा जिसा भी सै, बालकां में पड़या है, संभाल ले बालकां ने। न्यू तो आडल तो हम आवे ना। आडल तो सै, फिर न्यू है, सुख भी हो जाए, जो दो पीसे कमावे तो, है ना, फिर वो आदमी सुधरे कोनी, किसे की भी ना माने, गाम की ना राम की। तू बता ताऊ, मैं पढ़ूंगा, कमाऊंगा? भाई, फिर सै तो उम्र पढ़ण की, फिर इब के करे, सारे काम करने पड़े हैं। जिसके ऊपर जिम्मेवारी पड़े ना, उसे आदमी ने बेरा पटे है। आधा ने तो न्यू सोधी कोनी ना, के कहना, के ना कहना। अरे बेटा, तमने नस में पायां पे खड़े होंदे, अपना काम संभाल लिया। देख, के उम्र है, पढ़ाई भी करे और दिहाड़ी भी करे बेटा तू। भाई तो करनी पड़े, टेम करवा दे नहीं करा। हाँ बेटा, और रामफल कहता, बोले, "अबे मानसू बहुत काम करे, तासले सपासप जा है।" मन मन में रो मानसू पढ़ने की उम्र सै, ये तो टेम सै भाई, तासले सपासप जा है। भाई तो करके खाना। चलो बेटा, कोई बात कोनी, तो घणी गई या थोड़ी ही रहेगी, किमे भी कोनी ना। न्यू समझ ले किमे तेरी माँ ने धक्का ला दिया, और किमे तो बतेरा समझदार सै। बस तो ठीक सै, ले मैं जाऊंगी। के बात की, मैं चाह पानी कोनी पीवे? ना, चाह पानी कोनी, भाभी ने कर लियो। अच्छा, तेरी भाभी ये बना दी मेरे, चाह पानी पी के चले। हाँ, तो चाह के तो कोनी पींदा मैं, इसी गर्मी है, कड़ा चाह अच्छी। अच्छा, ठंडा मंगा दे फिर, आजकल बालक ठंडा पी के बड़े राजी हो। ना, तो ठंडा तो कोनी, वो कह दियो आ जाए। हाँ, कह दूंगा, तेरी ताई ले जाएगी, ठीक है ना? ठीक सै। ठीक सै भाई। सुनो, थोड़ी चाह बनाए। के सुनो, सुनो, तेरी सुनी जाऊं सारा दिन। घर ना बढ़िया कोनी, सुनोगे, सुनोगे। काम था। रागनी सुनाओगे, भजन सुनाओगे, चुटकुला सुनाओगे, सुना दे। हे भगवान, देख कितना ताण में आया है किमे काम सिरे कहंदी होंगी। तो बता, तेरा काम ए बता तू पहले, मैं तो चाह पच्छे पीऊंगा। पहला बिजकी मार दे है, इब के कहूं तने? ले मैं कहूं, तू चाह बना ले। ठीक सै, बनाऊं चाह, मेरी तो सुणे ही कोनी। क्या सुणूं तेरी? सारा दिन तेरी सुणूं, मन्ने काम बहुत घणे हैं, तू चाय घूंट बना ल्या। हाँ, एक बात और सुण मेरी, थोड़ी चाय पीगी, अरे मेरे के लिए खेत में चाल पड़िए। खेत में? हाँ, खेत में नाला काटांगे। पागल हो रहे हो के? बाड़ी में तन्ने बेरा कोनी, इतना डंगा हो रहा, ठीक सै, पूछा ना तू। वा बात तो थारी ठीक सै, पर माँ ने नाट राख्या है कि माँ तो बेरा क्या नाट देगी, माँ की थोड़ी चालेगी आड़े सरियाण। माँ तो बेरा नू है, वो सर। तो स्याणा, बोझ भार का काम कोनी करना, समझा करो। किमे काम करेगी ना जब ठीक रहोगी, ठीक सै। डॉक्टर नू ही बहाने मारया करे, हर चीज का ध्यान कोनी देना चाहिए। पर जो मैं कहना चाहती हूँ तू के कहना चाहो है? तो कासण तेरे नु कहणु पड़े सै, तावली मांजन कासण, अर छड़ दी चाह बना ले, छड़ दी तू। अर नु करिए, गरम गरम एक परांठा बना लिए। ठीक सै। ठीक सै ना? ठीक है। ये बूढ़ा मुंह ना करे बे। तो किमे काम था, मेरी सुणदा है कोनी। सुणदा कितनी के सुणूं? मन्ने कही थी उन बात पर ध्यान दे लिया पहले। तू मेरी को सुणदी ने, मैं तेरी कित्ते सुणूं था? तावली ले आ, झटके जा। हद होगी। पागलां की ढाल बोली जाऊं, कोई कोई नहीं करता। सुणा है के? और एक बार। हाँ। एक बात बता मन्ने, यो क्रेशर ल्या के गेर दिया, यो संगवाया भी कौन सा? इसका चौगरदे ईंट ला दे, कुतड़े को खंडावा नहीं ना। संगवाया तो आप ही जागा, घेर में मिस्त्री ला दो, सारा उड़े लागे ना जागा, इसका सारा भी कोनी। बस, एक ये बात आओ, मिस्त्री ला दो, मिस्त्री बातां तो लागे है, रुपये लागेंगे, और रुपये सही भी, तन्ने अच्छा भला बेरा, न्यू तो ये बहू का बालक होंदो है, हैं? और न्यू ने फिर जमींदार में 6 महीने में पीसे दिखे हैं, ये थोड़े बहुत किमे 10-20 हजार रुपये घरां पड़े सुहांदे कोनी के, एक दिन के कोनी मिस्त्री लाग गया तो। न्यू तो मन्ने बेरा सै, बस भी तो। टिंगर ने कह दूं, रोज घेर में वे तार ढीले हो जां भाई, करड़ाई करिए इन्ना, न्यू का मन्ने कोनी बेरा, तू मेरा बाबू ने कह कोनी, अक मिस्त्री लाके डोली कढ़वा दे। अरे टिंगर ने तो छोड़, कड़े की बात कड़े लेगी, मैंने को था एक क्रेशर ने सामने के इसके ईंट तो ला दो कम से कम, कुतड़े कोनी खंडावे। तो ईंट कोई लेके गेरेगा जब ना, मैं एकली के काम करूं? ईंट आले मेरी बात सुन ले, ट्रक भर के कोनी जाणा उरे, 10 ईंट लागेंगी, अर 10 ईंट तो है प्लाट में जावे, जब तासळा में धर ल्यावे। अर तू न्यू कहण लाग री, मैं एकली के के करूं, एकली क्यों है, तेरे गैल बहू रही। बहू तो सै, फिर बहू पै बोझ भार का काम थोड़ी करवाऊंगी। यो भी करड़ा काम हो रहा है। मेरा सोच रहा, बाळक पेट पड़्या ना, और बेड रेस्ट दे दे हैं। बेड रेस्ट में क्या होगा, बाळक काम करदा रहे, ठीक ठाक रहे। तो घणा बोझ ठाणा जरूरी हो सै के? हल्का फुल्का काम कर लेगी, वो ही बहुत सै। तो फिर हल्का फुल्का करवा लिया करे, मैं उतना कड़क हूँ, तू उस पर रेड़ू खिंचवा ले। इसा के मैं दुश्मन सूं? मन्ने भी भतेरी प्यारी लागे है। छोरा का एक के तो सै के माड़ा मेरा लाइन लाई रही है, छोरे भी घणे सै, बहू भी घणी सै, एक बहू और एक छोरा, इन्ना फांसी तोड़ू हूँ मैं। मैं फांसी तोड़न की बात कोनी कहंदी। और के? तो ऐसी ढीली सी रहवै सै। ढीली सी क्यों है? बहू गाड़ी बरगी सै, काम करे तो क्या ही कमी सै? बहू तो गाड़ी बरगी सै, फेर इस हालत में इसा काम बण्या करे, एक आधा बाळक की खोपड़ी ऐसी हो जा, हलकस हो जा घणा। हलकस किम्मे कोनी होंदा, आदत के ऊपर हो, जिसी आदत गेर उसी पड़ जा। आदत नहीं थी कम मैंने करे थी वा। मैं न्यू सोची बेटी घणा बोझ ना ठाया कर, कह दिया करें आजकल कोनी, इसा ही तो खाण पाण हो रहा सै किम्मे तत्त तो सै कोनी खाण पीण में। मैं कहा थोड़ा ही काम कर लिया कर, मैं तो आपे कर लूंगी दुख सुख पाके। हाँ बस, किमे तो तन्ने सार दी यार, उसने पास दी, चाल गया काम, हांडे जा फ्याऊं फ्याऊं कर दी। बुढ़ापा में मेरी बात सुन ले, किते हाड़ पा टूट गया ना, जुड़े भी कोनी गा। के थामी किसी ये बात करी जाओ सो, न्यू हाड़ पा क्यूकर टूट जाएंगे, काम कर दी, कर दी। तो न्यू है, इतना कर लिया काम, पाछा पोता पोती किमे है, पाछा तो खाट पे बैठ के खाणी रोटी। के बेरा, इस बात का पक्का बेरा है, गारंटी सै, लिखत में ले रही है? आजकल किमे कोनी बेरा, टाइम किस करवट बदल जा। न्यू तो लेके बेरा। हाँ, तो सै, फिर? कर्म में के लिख राखी सै। हाँ, तो फिर भी सोचां तो सां ए, आपां बुरी क्यों सोचां? जब इतना ही बेरा है, कर्म में के लिख राखी बेरा कोनी, तो फिर क्यों खामखा में आ करण रही है? काम कर लिया सासू को रल मिल के ना, चल, और चाय घूंट प्या दे आज। ठीक सै, लेके आऊं। पहली तन तो बिना कहे तो किमे भी कोनी करना, ला दियो मन्ने, ला दियो। हाय बेबे, राम राम। राम राम भाई। ठीक सै? ठीक सूं मैं तो। तू मैं भी, हाँ, मैं भी ठीक सूं। अरे, एक दम कुकर ना फोन करया ना किमे और। मैं आड़े पेपर देण आ रहा था, मखा चाल हांड आवां, माँ ने कही थी के बेबे बेरा ले आइए। अच्छा। हाँ। कित आ रहा था सेंटर? हांसी आ रहा था कि हिसार आ रहा था? हिसार था, मखा चाल हांड आवां, लोवै ही पड़ै है। चलो ठीक करया फिर तो। और घरां सारे ठीक सै? ठीक है, थम बताओ। हम भी ठीक सां। काका और कानी? हाँ, सारे ठीक है, उठे तो गाम में तो सब राजी खुशी, थम बताओ। आड़े भी भाई मालिक की दया तै सब सुख शांति सै। सुख शांति तो इसी है बेबे, थमने आड़े कसूती गर्मी करवा राखी है। अरे गर्मी तो होएगी, राम तो बरसदा कोनी। अरे तू इन सारी बातां छोड़, न्यू बता पेपर किसा होया? पेपर तो बेबे ठीक दे के आ रहा हूँ थी। अच्छा रे, वो तो भाई नंबर आवेंगे जिद बेरा पटेगा। कै साल तो हो गए दिहाड़ी भरदे, बेरा नी मालिक ने तेरे कड़े कागज दाब राखे हैं, जै सुथरे नंबर आ जे तो वाए बात है कड़े लाग जेगा। हाँ। इब के अंदर बढ़िया तैयारी कर राखी है। भाई अच्छी बात सै, तैयारी कर लेगा तो माँ ने बाबू ने सुख हो जेगा, कड़े ढंग की जगह नौकरी लाग जेगा। लोग भी न्यू कहेंगे, देख फलाने का छोरा नौकरी लाग गया है। न्यू तो है बेबे, माँ बाबू का सर ऊंचा हो जावे जै लाग गए तो। अरे माँ बाबू ने तेरे बिना, माँ। राम राम। ठीक है। हाँ। तेरी माँ ठीक सै के? ठीक है मौसी, आप बताओ। अरे हम तो ठीक सां भाई, हांडण लाग रहे हां, काम करदे। ठीक सै, तो तेरी मौसी गेल बतला ले, मैं चाय पाणी बणा ल्याऊं, हैं? मैं चाय ना पिया करता, चाय छोड़ राखी है। आई, ये ठंडा मंगवा दे रे। ठंडा माँ थारा बेटा भी कोनी, कौन जागा दुकान पर, थमे जाओ फिर। ना रहने दो, के जरूरी है वैसे। क्या तै? तेरे ससुरा कोन था आड़े बैठक में? गर्मी हो रही। माँ, मैं गई कोनी बाहर, मन्ने तो कोनी देख्या, मैं तो लेट रही थी, एक दम आ गया। अच्छा, मैं भी नी घेर कानी चली गई थी डांगरां संभालण। सै मैं बाबू बाहर? हाँ, मैं तो आड़े छोड़ के गई थी। छोड़ के जाण ने के बता हो रहे होगा। हाँ, मैं वो उसकी कहा था, क्रेशर की इसने संगवा दो, खिंडदा हांडै, मन्ने रोले करा था। फिर मैं हाले घेर में ईंट पड़ी सै, ले ठा ठा के ले आई, थोड़ी थोड़ी इसका लगा देंगे, खिंडा कौन था। और सुणा भाई, क्यूकर गेड़ा मारया था ना, बड़े दिन में आया मोहित तू तो। पेपर था मौसी आड़े, मखा चाल बेबे बेरा ले आवां। अच्छा, पेपर देण आया सै, स्पेशल ना आया है? ना, स्पेशल भी आवांगे मौसी। यूं तो मन्ने बेरा बेटा आओ तो थम ही, और दूसरा कौन आओ था? तेरी माँ दाऊ ठीक रह सै? हाँ, ठीक है। इब न्यू था, माड़ा आणा हो जावा, जब आ जाऊं रे। भाई, या बात भी ठीक सै, वाए बात सै, एडी ठाठा बाट तो सारे देख्या करैं सैं। हाँ, वो तो है। ठीक सै। बाहण भाई बतला लिए के, कदे मैं बीच में आ गई हूँ ना। ना माँ, इसी कोई बात कोनी। बता माँ, हम के बाहण भाई की मैं न्यारी बतलावांगे? न्यू तो मन्ने बेरा सै के न्यारी बतला, तो फिर भी बाहण भाइयां की तो न्यारी गुरबत होया करे सै। माँ, इसी कोई बात कोनी। ले मैं देखूं। राम रूम बरस रहा कोनी किमे रे? इसा ए बरसै है रोटा मसी। जड़ा इसा अपने किसा। फिर तो फसल भी इसी होगी, के बो रखे इबकै? हमने तो धान ला रखे हैं। ओ तेरी का, धान ला, गेलड़ी साल बरस्या ना, उसने देख के न्यू सोचे लोग, इबकै धान ला दिया, घणा ए बरसेगा। तो इबकै बरस्या ए कोनी। तो इबकै धान ला दिए ना सबकै, यो राम भी बंद्या ने देख देख किसा हो रहा सै। ए माँ, वो क्या करे, दूबली ने दो साढ़, जो मरे पड़े हैं ना, उनने तो यो राम दूणा डबो के मारे है। ठीक है, या बात तो। अर धानां का पानी के पुगेगा, कितना क लगाओ ट्यूबवेल तै। तो बे सूख जावा है अगले दिन। भाई, इनमें तो 24 घंटे पानी खड़्या रहे। तू बता। मैं देखूं, मेरे बाबू होगा तो मेरे बाबू ने कहूं ठंडा लियाओ भाई तने। नींबू पड़े होंगे ना सच्ची, नींबू पानी बना ले फिर। चल ठीक। हाँ, नींबू पानी ठीक रहा, पे गर्मी भी हो रही है। हाँ, गर्मी का तो बेटा छोड़ दे जी, गर्मी का हो रहा, कसूती गर्मी हो रही है। हो रहा कसूता। अरे, उनका नहीं ठीक सै के, और आड़े तो छोरी ब्याह रखी मार, बिमला। हाँ, ठीक है मौसी, वो सारे ठीक हैं। अच्छा, आड़े तो भैंस ले गई थी उनका। ये वो दिन बेरा तो भेजा था मन्ने, मैं कहा, कह दिए ममता की माँ ने, मोहित ने भेज देगी, घणे दिन हो गए, कही कोनी। मैं पढ़ाई की तैयारी में लगा रहूं मौसी, के करूं? कोई बात नहीं बेटा, यू काम भी जरूरी सै। देखो, पढ़ लिख के ना किते नौकरी लाग जाएगा, तो तेरी माँ ने भी सहारा हो जा, फर्क तो सै ही। जाए तो फिर माँ ले पढ़ाई में ध्यान रहो यार। ना, ठीक सै बेटा, ध्यान तो पढ़ाई में रख्या कर, काम का के है, सारी उम्र करना सै। आए वो मर गई, के हो गया? के बात होगी? बेरा नी, पेट सा दुखा है। पेट दुखा है? अर जी घबरावा है। तो माँ ने पूछ ले, कोई दवाई पानी ले ले। हाँ, माँ सत्संग में जा रही है। हैं? सत्संग में जा रही है, बाला के। घरा कोनी माँ? बाला के जा रही है। आए रे। अच्छा, ताई बाला तो नहीं बुलाओ थे के? और सुना। तो ले मैं, हाँ। मैं डॉक्टर के ले जाऊँ। डॉक्टर के ले, मैं डॉक्टर तेरे फोन करूँ, डॉक्टर ने आड़े बुला ले, दे दिया दवाई। ना। ना? आड़ा नहीं। तो? मन्ने किसे लेडीज डॉक्टर ने धोरे ले चल। हे बे गाम आले डॉक्टर तो बुखार की अर इनकी गोली दे सके, इन्हें के बेरा पेट में बालक को के दिया कर, किसी दवाई दे जाए। अच्छा, पागल है डॉक्टर? नहीं, डॉक्टर का, उन डॉक्टर का फर्क हो, गुमान। तू तो बैठी हो ले। तुम मान्या करो मेरी बात, मैं पागल थोड़ी हूँ, मैं भोंकण लाग रही हूँ कि मैं सोच के कहंदी होंगी। हाँ तो ठीक सै, चल मोटरसाइकिल पे चल पड़ेगी के? हाँ, मोटरसाइकिल पे। मेरी बाथरूम लग जाने की हिम्मत कोनी। तो गाड़ी बुलाऊं? हाँ। मैं गाड़ी वाला घर फोन करूं। इसी के हो गया ऐसा? हाँ। के कम खाया तो ना था ढंग बड़ंग तने? किमे ना खाया मन्ने। हेलो दिनेश, अरे एक बार गाड़ी लेके आओ ना यार। हाँ। अरे तेरी भाभी की आसंग कोनी। हाँ। आज एक बार। हाँ, गाड़ी आओ है। ले मैं किमे रुपये ले लूँ, कड़े रखे हैं? अलमारी में सै के? बेड की दराज में धरे हैं। ठीक सै तो। हाय। माँ ने बोल लिया ये। मैं कहा कि गई थी, थोड़ी देर में केळ बात होगी। माँ सारी हाण कही जा, बेटी ध्यान रख्या कर। हाय। तो आदमी बेरा नी के करण लाग जा। बेरा भेज्या पाछे भी न्यू कोनी आ जाऊं घर ने। के बात होगी? वो छोरा भेज दिया तने मानसू, अर तेरे ताऊ ने बुला के ल्या। और माणसां में बैठा था, बोला, ताऊ तने घरा बुलावे, के हो रहा है? फिर के बात होगी, माणसां में बैठा था तो, हैं? घर में काम हो तो बुलाना भी पड़ जाए। तो काम में तो बूझूं, के काम हो गया इसा, जो मेरे बिना कोनी होंदा? उस बहू की आसंग कोनी थी, वो छोरा लेके जा रहा है। और बस चिंता सी हो रही है। माँ फोन फान बहू की आसंग कोनी? हाँ। इसा के हो गया? को सर दर्द थोड़ा बहुत, क्यों पेट पैर दुखदा हो, आड़े डॉक्टर ने बुला दे, अस्पताल में लेके भाजे सै। तो घणी दिक्कत हो रही थी, जिद्दे लेके गया है, न्यू के शौक सै अस्पताल में जाण का? अरे शौक की बात कोनी होंदी, माड़ी मोटी हरकत होए जाया करे इन दिनां में, इस बात का तन्ने ही बेरा है, तन्ने के बालक कुण जामे। वो टेम और था, अर इब टेम और सै। माँ घर की तो उठ जाया करती फट पेड़। या बात तो ठीक का है। फिर? इब तो टेम और सै, इब तो थोड़ा सा कांडा लाए जाओ अस्पताल में, भाजने सा काम लागे, जणू मामा का जाणा सै। न्यू कोनी बेरा रुपया गाहक हो जाए, धंधे उड़ावे। रुपया गाहक की बात कोनी। पहले खाणा पीणा बढ़िया था, अर दाऊ खाया करदी, इब खां सैं निरी ए तळ्योड़ी चीज अर दुकानां की। अड़ंग बड़ंग खा या तो फिर बीमारी बणेगी भीतर में। फिर वो ले गया मंडी फिर? लेके गया। मेरी भी बाट कोन देखी ना, मन्ने बुला लेंदे। बेरा तो न्यू भेज्या था, गाड़ी तो उसने मंगवा ली थी, मखा भाई तेरा बाबू ना जाण दे। और फिर कोए बड्डी स्याणी लुगाई ने बुला ले। ना, बड्डी स्याणी लुगाई ने जब बुलाऊं, जब मेरी कोई सुणे, वो तो सीधा लेके चल्या गया उसने। ठीक सै, के 5-10 हजार को लाई जाएंगे ना, आधा आराम तो न्यू हो जाएगा। कुणा है उसका? कुणा तो के सै स्याणा, न्यू सै तकलीफ हो तो लेके भी जाणी पड़े। और कोई बात नहीं स्याणा, 5-10 हजार लाग भी जाएंगे तो के बात होगी, बहू ठीक हो जाओ बस। अरे बहू तो ठीक ए हो जाएगी, बहू का किम्मे कोनी हो रहा, ये माड़ी मोटी हरकत हो जाया करे। अर किसे बड्डा स्याणा की सलाह ल्यूं घणी, बड्डा स्याणा सलाह देगा, सुथरी देगा, न्याऊ कोनी दे। फिर मानने किसे के हाथे कोनी ना, ठा जेळी अर करपट मेळी। तो न्यू तो बेरा ए सै, आजकल के बाळक मानने कम सै। हाँ, बोल्या थमने बेरा सै, रहण दिया करो थारे इनने तजुर्बियां ने। बोल्या डॉक्टर कै ले जाऊं सूं, वो है उड़ै डॉक्टर। डॉक्टर ने आग का बेरा है, वो मशीन चला दे हैं, वो मशीनां तै बेरा लागे यो हो रहा है। पहले आते डॉक्टर तो नाड़ी देख के न्यू बता दिया, सांझ ने के खाया सै। इब आए हैं डॉक्टर के। इब उन नाड़ी आळ्यां ने कोई ना जाणता। ना जाणते, न्यू सोचां सैं, न्यू पागल बणाण लाग रहे सैं तन्ने। ना जाणते, दुखी हो सैं। इब ना हो सै, इतना ऊं चिंता रही जागी, के बात सै? चिंता तो करवाए दी, क्यों पीसा धेला ले रहा सै कोनी? पीसे तो लेके गया सै, कह दी थी, भाई ले जाइए पीसे, के करूं? इब मन्ने तो न्यू बोला, रहण दे, तू तो घर ने रह, घर ने भी चाहिए कोई तो। मैं कहूं थी, ले मैं चालूं, बोला, रहण दे, के करेगी, बोला, हांड के ने। और न्यू को ये भांडे पड़े, इन्हें पाणी में काढ ले तो। स्याणा, इब धोऊंगी बर्तन, के करूं, मेरे तो बीपी हो जा सै, टेंशन होंदी है। बीपी तो ना करया कर, तो आड़ै खाट का में बैठ जे, न्यू बहू किस ढाळ सै तने बेरा है, काम कौन करा घर का? को छोरे ने, को छापे ने, किसे ने बुला भी लिया तो। छोरी तो सै ने, जापा पे आस के हैं, कोई हो तो भी, पहली आखी कोई ना बैठे, और दूसरी बात, चाहे बीपी हो, चाहे किम्मे हो, काम तो मन्ने करना ही पड़ेगा। के करूं, गोली लेके कर लूंगी, फिर थोड़ा सिर दुखा था, मैं आराम कर लूं, फिर मांजूंगी बर्तन, फिर को नींद आवे ना, को बात ना, टेंशन ना। चलो ठीक है, मैं तो न्यू तैयारी कर रहा था, मतलब खेत ख्यात में चालां है किम्मे बाड़ी बुड़ी हलवावां है, ये और ये त्योहार करे बैठी न, घर में अपनी बेरा के लाए के नहीं। कोई ना, ये बहू का आराम हो जाएगा, फिर चालां खेत में भी, न्यू के सरस बैठी बैठी हाथ पा चलो ठीक ना, हाथ पा धर के तो क्यों बैठा है? ठीक सै, तो के करेगी? इब एक बार तो बनाऊंगी चा, सर दुखा है और मेरी दवाई चा ए सै, मन्ने बेरा सै, चा पींदी आराम हो जाएगा। ठीक सै, बना ले, तो मैं भी आ गया। बस मैं एकली की मारी कोनी बनाई, मैं थाम न्यू बुलाए थे। कड़े बिजली आ रही सै, या भी सही न्यू हो जाए ना, तो फिर आराम करेंगे, जित जाया कर। बिजली आला पांव तळा रहा है, किमें निकले। पांव तळा आ रहा है, जिते लाइन काट दे। सही कड़ाके की गर्मी होई ना, आ रही ना लाइट काटी ना। दो बूंद गेरी न जब लाइट काटे, न्यू बेरा न सब क्या ने भीतर बड़ना है, जब काट देंगे लाइट। फिर उनका के जोर पड़ा सै, उनने तो पंख्यां नीचे बैठा रहना सै, उनने दुनिया का के मतलब सै के गर्मी मरा सै के। के मतलब होता, सही बात है। चलो ठीक सै। माटी कर राखी। न्यू करके मैं चाह चूह ले, मैं चाह बना लूं। हाँ। थम आए गए तो। मैं आ गया, मैं तो एक बार धर्म धोरे भी जाए कहना था। फिर जाइयो चाह पी के ने। अरे फिर के जाऊं, फिर वो साले बस अपना काम छिड़ जाए, क्यों ना छोरा आड़ै ना बहू। ओहो, गर्मी के जमाए रात कट रही, ए बिजली भी गई के। ममता, सुती पड़ी सै? ना, बस ना, आँख लगी थी। आँख लगी थी। मैं न्यू कहूं सूं, पाछे तो मैं भूल जाऊंगी। तू टीका क्यां तै कोन लगवा के आई? वा हिमांशु वाली माँ मिली थी घेर में, वा कह थी मन्ने तो, अक हिमांशु कह के आया था, अर ममता लगवाण ना आई टीका। के टीका लवाण कोनी गई माँ? उस दिन तो हम तो थे कोनी, तब तो खेतां में जा रहे थे। इन तक कहण लगी, यो बोल्या, यो काम कर ले, यो काम नू कर ले। मेरी कोई सुणे ही कोनी, फिर मैं किसने कहूँ? हाँ, फिर काम तो न्यू चालता रहा है। टीका लगवाणा जरूरी हो बेटी। अर इब देख ले, क्यूकर दुखी हो रही सै। माँ, दुखी हो ही जाओ, उसका के फर्क पड़े है? तंग तो मैं पा रही हूँ ना। ये दुखी तो तू एकली के हो थी, तेरे किमे हो जा तो हम भी दुखी ए सां। फिर न्यू है बेटी, टेम पे ये टीके लागणे चाहिए, जरूरी हो सै। और वाए बात सै, उसने कह दी थी किमे काम बता दिया था, तो तू मन्ने बता दे रे। मैं कहण तो लाग रही हूँ, तम थे कोनी। तो अगला हफ्ता भी लाग सै टीका, हैं? एक हफ्ते की तो किमे बात ना, अर इब तो पूरा महीना ही चल्या गया। इब ठीक सै, ना लागे तो इब बेरा उसने ही पट जेगा। इब हांडा का ना ठाया ठाया, जिद आपे टिक जेगा निचला। ओ दिन घेर ओड़ा चाल, खेत में चाल, ओड़ा घास पाड़ काण, नू कर काण। मैंने इतनी कही, मेरी आसंग कोनी, माँ ने नाट राख्या है, किमे कोनी हो रहा, काम करने की नीत कोनी तेरी, ठीक सै ना नीत तो। हद हो रही सी टिंगर पर भी। मन्ने न्यू कही थी, भाई खेत क्यार में ना ले जाया कर, गर्मी घणी होई रह सै। फिर मानना ए कोनी, न्यू कहा, हाँ, के हो सै? तू तो न्यू करी जा सै सारी हाण। बोझ भार का काम भी मैं जाए तो कोनी करवाऊं, ठीक ठाक रही जावे। पहली ए डर लागी जा सै। सही सै। ये हांडी जाओ, डॉक्टरां का घर हो गया है, तीसरे दिन वाए बस किराए पर गाड़ी करो और फिर डॉक्टरां के पोकाओ और ये टेस्ट कराओ, ये नू कराओ, घर की गोभी सी खुदणी हो रही है। थोड़ी सी बात खातर, थोड़ी सी देर खातर आलकस कर गए ना, तो देख ले कितना दुख पाणा पड़े सै। फिर वा बात सोचा कोनी उस टाइम पे। अरे टिंगर, इसका तो एक तो खेत दिखी जा सै इसने तो। घरां आंदी एक बार डांगरां धोरै जागा, फिर न्यू कहा, मैं सब दिन काम लाग्या रहूं माँ, घरां पड़ी रहो सो तामी। बता, घर ने के काम कोनी? बस माँ, यो ही करा है काम, आपां ने के काम सै, अर इब के फायदा है। तो ये फेर आंदे कह देगा, यो काम नू कोनी करया, यो नू कोनी करया। वो नू ना पूछे, के दर्द सै, के तकलीफ सै, कोई काल मरदा चाहे इब मर जाओ चाणचक। कोई बात नहीं, तू चिंता ना करे। अर ये बात मुंह तै ना काढ्या कर, काल मर दे, आज मर जाओ, क्या खातर मर जा, बावली हो रहा। और के तो। जबान तै ना शुभ शब्द काढणे चाहिए, हैं? 24 घंटा में एक बार जबान पर सरस्वती जरूर विराजमान होवे, है ना? के बेरा मुंह तै कहोड़ी बात साची हो जा, बावली बेटी, अच्छा बोला कर। ठीक सै। ठीक सै। जी खराब हो रहा। और न्यू जी खराब हो रहा, ल्या, नींबू पानी बना के ल्याऊं के? लाइट भी गई। हैं? थम बना लो, लाइट गई, मैं तो घबराहट हो, बाहर हांड लियो थोड़ी सी आंगण में। हाँ, हांड ले, नींबू पानी तो ले मैं बना लूंगी। गर्मी भी कितनी हो रही, मेरा जी घबरा गया, घेर में गई। ले, बना ही लूं नींबू पानी। करे भी के, वाही बात सै, काम ना करके गए या के राजी सै। या भी न्यू सोचा भाज भाज काम करूं, करया ही ना कर दी। देखी जागी, कुकर पार तारेगी। मनदीप है, उरा आ रे। हाँ बाबू। अरे उरा आ जा। हाँ बाबू, उड़े बैठे बैठे सारी साथ दे। हाँ। न्यू बता, बहू के ज्ञान पे? किम्मे ज्ञान कोनी बाबू। किम्मे ज्ञान कोनी? वो आराम में कोनी इसकी तबीयत में। इसा के हो गया? के भगवान जाणे, के डॉक्टर जाणे। मन्ने तो लगे ना एडमिट करवा दे ना तो ठीक रहूंगा। ये रोज एक बार ले आऊं, एक बार ले जाऊं, एक बार ले आऊं, एक बार ले जाऊं। या बात तो ले तेरी ठीक सै भाई, एडमिट करवा दे। एक पां घर में रह सै, एक अस्पताल में रह सै। फिर इसी के अलबाद होगी मेरे यार, बालक के वाली तो गड़बड़ सी थी यार, बालक भी ठीक ठाक सै। दिक्कत ज्यादा है यार, पेट में बालक सै। समस्या तो या भी सै भाई, दोनों जान बचानी पड़ेगी, बालक भी अर बहू भी। बाबू, डॉक्टर तो न्यू कहे एक की जान बचेगी, फिर एक और के करा, मैं तो न्यू ही कही है, माँ बच जा। अरे बेटा, तन्ने तो या बात आराम तै कह दी, अक माँ बच जा। उस बहू ने पूछ के देख, उसके दिल पर के बीतेगी। बाबू, बेरा के ज्यादा तकलीफ होगी तो दोनों की जान जाने का खतरा है। अरे खतरा तो फिर इसा कोई रास्ता कोनी कि दोनों की जान बच जा। बाबू, डॉक्टर आपकी पूरी कोशिश कर रहे हैं, मैं तो कहूँ एडमिट कराऊंगा ना ले जाके। एडमिट तो करावा बेटा, फिर मैं न्यू कहूँ, चाहे मेरे सारे खुड बिक जाओ, मेरा चाहे ढूंढ बिक जाओ, फिर बेटा यो काम नहीं होना चाहिए। देख, बाबू, अपना हाथ में थोड़ी ये बात है, ये तो ऊपरले का हाथ में है। बेटा, न्यू कहे आप भी तो अपनी पूरी कोशिश कर सका, हाँ, और वा बात तो ठीक सै, न्यू कहे डॉक्टर तो भगवान हो सै, भगवान तै घाट भी कोनी होंदा। बाबू, वो आपकी जान में पूरी कोशिश करें। ये सांस भगवान ने कितने लिख रखे हैं, किसके लिख रखे हैं, वो तो कुछ कोनी कह सकते ना। बेटा, या बात तो तेरी ठीक सै, फिर मेरे तो किमें समझ में कोनी आ रहा। अक मैं समझ में मेरे भी कोनी आ रहा बाबू, के करूं, मेरे तो नू हो रही है, समझ कोनी आ रही या बात की मैं करूं के, क्या बड़ूं, के करूं। छोटी ही तो बीमारी थी यार, इतनी बड़ी बात डॉक्टर ने कह क्यों कर दी? बात बाबू छोटी ते लेके बड़ी होया करे। ना, मैं अपनी कोख ने खत्म कोनी होण दूं। मेरी चाहे जान चली जाइयो, पर मैं यो अनर्थ कोनी होण दूं। बेटा, मन्ने को था, बड़े तो बड़े और बढ़िया तो बढ़िया अस्पताल खुल रहे हैं, किसी और अस्पताल में जाके बूझ लेंदा। बूझ रखे बाबू, बढ़िया अस्पताल में ले जाऊंगा मैं। और वो जगह जगह ठाए हांडा है ना, तो कह रखे दिक्कत और आ जाएगी। बेटा, इस एक जगह विश्वास रखना पड़ेगा। बेटा, इस तो बाद दिक्कत क्या होगी? अगर डॉक्टर ने कह दिया कि एक बच सके है। उसको क्या हो गया? माँ, माँ, ये क्या है ये? क्या हो गया बेटी? क्या बात होगी? ना माँ, मैं यो कोनी होण दूं। तो के बात होगी? मन्ने बात तो बता, के हो गया? न्यू क्यां तै करै है तू? उधर बेटा के कहण लाग रहे है? के कहा है? इतनी बड़ी बात होगी अर तुमने मेरे ते बताया भी कोनी। इतनी बड़ी बात, ये तो के होगी? Our new क्यों करण लाग रही सै तू? माँ, मन्ने सारी बात सुण ली। तू के सोचे, मन्ने बेरा कोनी? माँ, सब किमे खत्म हो गया। ममता, सुणो इसके। ममता, रो ना बेटी। क्या हो गया? हैं? के बात होगी? के कही इसी तन्ने? किमे कोनी कही। या न्यू ममता, सारी बातां का बेरा है, थारा बेटा के कहण लाग रहा सै। के बात होगी? ममता बेटा, के बात सै? खड़ी हो। सही कहवै लोग, बिना बाळक बिना माँ की कोई जिंदगी कोनी होती। तो न्यू क्यों करण लाग रही है? के बात होगी? सारी चीज ठीक हो जाएंगी। कद हो जाएगी? हो जाएंगी सारी चीज ठीक। अर मैं, तू चल खड़ी हो, चल मैं अस्पताल में चलूंगा, मैं एडमिट कराऊंगा। ममता, ममता। हिम्मत नहीं हारया करै सै, खड़ी हो। खड़ी हो। ममता, बेटा, तू चिंता ना करे, बढ़िया से बढ़िया अस्पताल में मनदीप, लेके जा। ले जाओ भाई, चल। हाँ, जा बेटा। चल, चल। बेटा, चिंता ना करे। अरे मैं चालूं गेली, डट जा। स्याणी, मेरी बात सुण, तन्ने घरां रहणा है, घर नै संभाळ, अर रुपया का इंतजाम मैं कर दूंगा। बहू नै बढ़िया तै बढ़िया अस्पताल में लेके जावांगे। किमे कोनी होण दूं मेरी बहू के, किमे भी कोनी होण दूं। न्यू तो मन्ने बेरा सै, पीसे खातर के कोई किमे होण दिया करे अपणे बाळक के, अर आपां ने के या भूंडी लागै सै। ये ठीक सै, थम ही जाओ फिर, पीसे लेके, वो छोरा कदे न्यू चल्या गया होगा। मन्ने सारा बेरा है, पीसे खातर को रहण दूं। एक तै एक चढ़मा हॉस्पिटल सै, अर आजकल तो डॉक्टर बड़ी बड़ी डिग्री ले बैठे हैं, न्यू कह मरे होड़े माणस नै जुवा दे हैं। अरे म्हारी तो बहू ठीक ठाक सै। ठीक को। तो डॉक्टर तो भगवान का रूप हो स्याणा। हाँ, तू तेरे घरां आराम करिए, डांगर डोर संभालिए, ठीक है ना? ठीक सै। देखे मैं के कहूँ, तेरा बीपी डाउन हो जाया करे। ना। संभल के रहिए। मैं ठीक सूं। अब देखे, तावळे आइयो बस। हे भगवान, मेरी बहू नै ठीक कर दे, मन्ने और किम्मे ना चाहिए। मेरा तो एक है बेटा अर बहू सै, इनके सिवा मन्ने किम्मे ना दिखे। म्हारे घर में चांदणा है बस, इतनी ए सुण ले मालिक मेरी, इतनी ए सुण ले। मनदीप है? मानसू। अरे के ज्ञान सै ममता का? के ज्ञान को? मनदीप। अरे या सुत्ती है, टिक्का टक्का ले रखी है। हैं? मनदीप। ममता। के ज्ञान, बहू ठीक सै नहीं? ममता। मैं कहूँ था सैनी, बहू ठीक हो जाएगी अपणा, किमे कोनी होवै। ठीक सै ना बेटा? मनदीप है? हाँ? के बात सै? या उठती क्यों कोनी रे? के बात सै? या कदे कोनी मानसू। के? कदे भी कोनी उठे। हैं? ममता। कदे भी कोनी उठे। बेटा, के बोलण लाग रहा, तन्ने न्यू बेरा है। या फिर छोड़ के चली गई बाबू। या ना उसके। ममता, बेटी उठ, उठ लाडो। न्यू ना चाल के तू हमने छोड़। बावली ना होए। के कहो थे स्याणा? कहूँ था के मन को सारे तो रिश्तेदार, बड्डे स्याणे जो माणस है ना, बैठे हैं और न्यू कहा, पवन, इब क्या की बाट देखो तम, तावळ करो, दाग दे। स्याणा, वा ए बात सै, तावळ तो के सै, दाग भी देणा है, फिर तैयारी तो जिद्दे होगी, जिद इसके पीहर तै चुंदड़ी आओगी। चुंदड़ी आओगी? हाँ। अरे, तू भी किसी बात करण रही है, कोर्ट पर पहुंचे यार, कोर्ट पर दाग होगा। अब फोन तो कर ही दिया था उन, वो आओगे जिद आओगे, वो साधन मिले ना मिले, तू तो तम किसी बात करण लाग रहे हो? लुगाई की जब लग पीहर तै चुंदड़ी ना हो ना, अंतिम संस्कार कोनी होया करे उसका। समझो इस बात ने, या रीति रिवाज अपणे। मन्ने को दसणे छोरा बाळक सै रो। सही। यो मालिक बाळक ने और समझदार ने ना जाणता। बस मन्ने इतना बेरा है, जब लग चुंदड़ी ना होगी ना, ममता का अंतिम संस्कार कोनी हो और ना ही कोई तैयारी बने। बस और घणी किमे ना कहो मेरे पे। अरे कुहानी कहनी तो किमे सही कोनी, कहनी कौन जोगे छोड़े कोनी भगवान ने। फिर ये चलो ठीक है, लेकिन मैं कर लियो अपना और के लाश से। बाबू जल्दी कर लियो। सारे का तावळ तावळ लग रही। अरे तावळ तो समझ में कोनी आंदी, करां तो करां के। हाँ, थोड़ा लेट हो गया था। चलो, कोई बात नहीं बेटा। सुणै है के? बैठा तू माणसां में बैठ जा, जा। ले, छोरा आ लिया और चुंदड़ी लिया। एक तो तैयारी करवा देगी, नहा धोई करवा दे। तावळ कर ले सैनी।